शादी ला हमारे एक एगो शर्त बा। हमार माई शादी के बाद एको काम ना करी। काहे? हमनी के 5 भाई बहन बानी सन। माई हमनी के पाल पोस के 12 कर देलस। अब कितना दिन ले काम करी? तो 5 गो पोस्ट दिली तो एगो और ना पोस्ट दिहन का? तू एगो थोड़े बारू, तू 10-10 गो के बराबर बारू। अब बुढ़ापा में माई के सकाम थोड़े बाकी 15-15 गो के पोसी। माई खाना दे, भूख लगल बा। कह रे ते कैसन ते बेटी बारे, तोरा बुझात नहीं कि माई के इतना जोर तबीयत खराब बा, अपने बना के खा ली, जो अपने बना के खो। माई के मुआ देवे का खटवाओ तब तोरा चैन मिली। माई हमरा के इतना बोलला किया। माँ खाना दो, भूख लगल बा। खा हमर बाबू, हमर बेटा कितना कमजोर हो गइल बा, जल्दी जल्दी खा। माई काले नु हमरा सेवइयो बना दिया। हाँ हाँ सब बना दे। बेटा के भूख लगल तो इनको सारा बीमारी भाग गई। प्रणाम मम्मी जी। खुश रह लोग, हम चल आइल बनी नैहर त ठीक से घर दुआर रखत लोग नु, ठीक से रहत लोग नु। हाँ रउओ से अच्छा से रखत नहीं सन। तो चिंता मत करिए, आराम से नहीं रही। हमनी के बहुत अच्छा से घर संभाल लेनी सन। औ का करता स रे? ये तू लोग ठीक से रखत लोग, हमरा बेटा सब के नौकर बना देले बाडू लोग। शाबाश बेटा, शाबाश। बहुत अच्छा बेटा, बहुत अच्छा। वाह बेटा वाह। ला पिया। वाह बेटा वाह, शाबाश। वाह बेटा, अब तू बियाह के काबिल हो गइल बारो। अब हमरा तहार बियाह करे में कोनो डर नहीं के। का रे तोरा से कोनी चाय बना के तोरा चाय एगो ढंग से बनाई नहीं खियावत। ये चाय बनले बारिश। जीजा जी गलती हो गेला, अगला बार से निमन चाय बनाए। अरे का बोल दो जी? रउआ तो बातचीत में बिजी रहनी हो, कोनी तो चाय बना दो। चाय ढंग से नहीं बनाया हो। तो वो ना बात रहनी तो बहुत वक्त के खर्चा चलावत रहनी। तू बैठ के कुर्सी तुलता रहो, माई बाप तो पैसा रावत रहो। हाँ दामाद जी, अब रउरे एकरा के सुधारी। क्या मौगन में घर में रहता नहीं, बाहर ना घूमे जाके। जी काहे हमें भाई के हमेशा मारत रहेली? जो रे बबुओ, इनका के मार्केट घुमा ले आओ। चलो घुमा जाई। ठीक बात दीदी। चलो रे साला हई लड़की खन काहे चलता रही? हमरा संग बैठ तो मर्द खनी चल। ठीक बा जीजा जी। मिनू दादा, सारा किडनैपिंग के कलेक्शन हो गइल बा, सांझ के घरे पहुंचाओ तनी। ठीक बा पहुंचा दिए। चली जीजा जी चली। सलाम मिंटू दादा, 2 गो मर्डर हो गइल बा, 2 गो मर्डर काले हो जाई। सुपारी के पैसा आ गइल बा। ठीक बा चली जीजा चली। जीजा जी मार्केट जाए के 2 गो रास्ता बा, एगो सुनसान बा, एगो गली में बा। के में जाए? हम कहीं ना जा, अब जात नहीं अपने घर। गलती सही माफ करे। मैं अब आज के बाद हमारी जिंदगी भर इज्जत करेगी। माँ तू पापा के पॉकेट में से पैसा चोरी करता रू? अरे हाँ समझ गई नी, लेकिन जितना पैसा चुराइबू नु 50-50 आपस में बांटे के होई, ना तो हम पापा से कह दें। अरे हम समझ गई नी माई, केहू के कानो कान खबर ना हुई, पैसा आपस में बांट लियाई। का भइल? हई देखी ना, रउआ कहने नु कि पैकेट में से हमरा पैसा निकाल के दूध ला के दे दो, तो कहता कि तू चोरनी बारू, पैसा निकाल तो में से हमरा के आधा दे दियो, हम ना कहेम पापा से।
हेलो हाँ मम्मी जी प्रणाम। खुश रहो। का हो अभी ले सुतले बड़ू का? हाँ मम्मी जी वो थोड़ा लेट से बताओ सुतली तो है। 10 बज गए। नैहर जाके सारा भुलाइए गइलू संस्कार। हमर सब सिखावल भुला गइलू बबुओ। हई देख तो अभी ले सुतल भी या 10 बजे ले। तू संस्कार भुला गेलू का? ए अनुशासन अनुशासन माई के सिखावल इज्जत प्रतिष्ठा। इज्जत प्रतिष्ठा कोनो तारा मोल नहीं खे हैं? सुनी ना तनी रूम में जाई तो एगो ठीक बात बा। करे के बा। लगा तो सॉरी बोली। हाँ बोला। एगो 6 बजे उठवा के उहवा खटवावत रहेली। इहवा चैन से सुता तनी तो इहवा बेचैनी धइले बा। कह दी कि हमरा वीडियो कॉल करके ना बात करे के। समझ गई नी? माँ देखो बाबू लो दूध तो बिलाई जुटिया देलक। देखो हम जातनी बाजार, तू का कर दूध फेंक दो। ठीक बा। दूध का है फेंकेम? ना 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 दीदी हई बनाना शेक बनेले बनी देखत रही तनी हम आवत तनी बाहर से। ना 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 अच्छा ई बनाना शेक पीहन आ हम इनका गिलास के रखवाली करें। बनाना शेक तो हम पियन। आओ मैं हमरा ला का ले लू।